महाशय सतपाल दोस्तों, अब दुनिया में हैं, हैं, मेरे माना है, मैं हूं तो हैं, और जब मैं भी चला जाऊंगा दुनिया छोड़। उनके चेले जिंदाबाद। लेकिन जब नहीं रहे, चाहता हूं एक बार गुरुजी के लिए जोरदार ताली हो जाए। जय। महाशय सतपाल। कविता भाई, मैं खड़ी हो जाएगा जल्दी। ये दुनिया तो सुन सुन के रोती है, लेकिन मैं रात को रोता हूँ गुरुजी की आवाज को सुन के। लेकिन एक तर्ज उन्होंने गाई है फिल्मी, क्या चढ़ाई है, क्या गाई है, आपकी सेवा में पेश कर रहा हूँ। हेलो। और देखिए। क्या कहने? तो जी, समय वो सौदागर। इस रागनी के बाद एक रागनी सिंगल जय कुमार बसेड़े की। नहीं, मेलाराम फौजी की। और फिर इनकी, क्या नाम है जी? नहीं, जय कुमार से पहले। ठीक है जी, ठीक है। मेरे तुरंत बाद मेलाराम फौजी बुढ़ेरे से तैयार है अपना मनपसंद। ठीक है जी। आइए। कहो जी। भाई, ये तर्ज भी रंगीन है और गाना भी रंगीन है। और तू भी रंगीन है। और भाई, ये समा भी रंगीन है, तो फिर ताली क्यों नहीं बज रही? ताली बजाओ। ताली बज गई है, लेकिन आ जाओ। भटियारी। कहते सौदागर। भाई तू न्यू बता, मैं तेरी सरा में कब से आता हूँ? तो पिसाई है। पहले तो परे को खड़ा हो। ना, मैं तो दूर हूँ बहुत। दूर। मेरी सुन, तू मेरी सरा में आया पर तू गलत नजर से आया। भाई, ये गलत, ये सही नजर को तू ही पिछाण सकते, लेकिन मैं तो अपनी सही नजरों से आया हूँ। भाई, जोरदार ताली सही नजरों से। बता, तू क्या कहना चाहवे? मैं? हाँ। मैं यूं कहना चाहूँ, तेरी सरा में मैं कब से आया हूँ? मेरी सरा में तो बहुत दिन से आ रहा तू। कितने दिन हो गए? बहुत दिन से। ना, लगभग। अरे, कई साल हो गए तुझे मेरी सरा में आते आते। हाँ, ये तो सच है, कई साल हो गए, लेकिन कई साल से भी ऊपर दिन हो गए। तो? तुझे दिनों को पता नहीं? नहीं, तू बता। कैसे दिन उतरते चढ़ते, तुझे कुछ पता नहीं? नहीं। चल तो हम बता रहे हैं कैसे दिन उतरे हैं, कैसे चढ़े। ठीक है। कह दे। यू कौन है? तू क्या लेवे इससे? इससे तो लेना ही है जो कुछ लेना। चुप का खड़ा रे चमचे। ये चमचा नहीं है, मेरा सिपहसालार है, सेनापति है। अच्छे, तेरे सेनापति। सेनापति। हाँ। अच्छा। सेनापति ने भी साथ ले रहा है। हाँ। पहले इन्हीं को जिम्मा सौंपा जाता है। अच्छा, और जब इस पे नहीं कुछ होता, फिर तू आता है। लेकिन फिर हम आते हैं, कौन हाँ, तो कौन बता। आते हैं, आते ही रहते हैं। अच्छा, हाँ। कह दे। तू एक काम कर दे। हाँ। भाई, मेरा कल जहाज जो है, मेरा जहाज। हाँ, तेरा जहाज। मेरा जहाज। हाँ, तेरा जहाज। मेरा ही तो जहाज। हाँ। हाँ, तेरा ही जहाज। यहाँ को आया? पानी में डूबेगा के? पानी में क्यों डूबेगा? पानी में तो तिरता ही है वो। अच्छा। पानी पे तो तैरेगा वो, डूबेगा थोड़ी। और जो दिखता है वो ही बिकता है। अच्छा, तुम दोनों और ही सौदागर का जहाज पानी पे ही तिरता है। तू एक बात बता। अब तू न्यू बता, कहना के चाह रहा? इसे मैं पहली बार देख रहा हूँ। तो पहली बार देख रहा? हमारी मिलने वाली है, हमारे यहाँ है, तुझे क्या मतलब? तेरे मिलने वाली है तो तेरी बात को मानती है या नहीं मानती? मेरी तो सारी बात मानती है। तो इसे अपने पास बोला। क्यों, इससे क्या लेवे है तू? भाई, हम भी दो बात कर लें। क्यों कर लेगा तू? बताऊं, हमारे गुरुजी का दिल आ गया इस पे। तेरा तो ना आया। ना, मेरा तो अरे ना आया। दोनों ही बिना दिल के जाओ। चेले, इधर आओ, इसे बुलाओ। आजा। देख, भटियारी उसे भेज दे। मेरी सुनो बात, तेरी नीयत में मुझे खोट दिखाई दे रहा और ये जो तेरा सेनापति इसके भी दे रहा। भाई, हमारी खोट में तो नेत रहता नहीं कभी, लेकिन एक पर नीत में खोट रहा। शेर के माध्यम से तुझे समझा दे। हाँ, समझा दे। भाई, हर क्यों का जवाब नहीं होता। अच्छा। और हर सवाल का जवाब नहीं होता। न्यू तो हर हुस्न लाजवाब होता है, पर हर सवाब पे सवाल नहीं होता। अच्छा। हाँ। तू तो आशिक लग गया। तू इसा आगे को बोला। तू तो ज्यादा ही आशिक हो गया दिखे भटियारी। दिखे, यू समुंदर है। समंदर? हाँ। यो समंदर है फिर? और ये भारत का बंदरगाह है और यहाँ से लेके सीधा रास्ता अमेरिका, जापान, चीन। तो अमेरिका लेके जाओगा तू इसे? और पेरिस में, पेरिस में। पेरिस में? पेरिस में। मेरी सुनो भाई, तेरा ये सौदागर ज्यादा बड़ा आशिक हो गया दिखे। लग तो ऐसे ही रहा। चल इसे, अरे तू चुप। मतलब इसा आगे तो। मेरी सुन। इसे बचा कर राखिए। गुल खिले, खिले गुलदस्ते, गुल खिले और खुले गुलदस्ते। गुलदस्ते। और बड़े बड़े आशिक चले गए, एक तेरे जैसे रह गए उल्लू के पट्ठे। पट्ठे। चुप का खड़ा रह। अब लगाओगा शेरों की लाइन। मैं लगाऊं। आ जाए। मेरी भाई गुल खिले गुल रह गए। अच्छा। इमली खिलाई इमली की तरह रह गई, और जो खट्टी हो गई इमली, बस तुम जैसी चूतिया की पट्ठी रह गई। एक बात सुन। मेरी सुन, होश में होके बोल सौदागर। अच्छा। अन्नी, ये को कहाँ जावे तू? इसे बोला। ना क्यों बुलाऊं, तू हमसे बात कर। तेरे से? हाँ, बता जल्दी। चल इसे जहाज लो। इसे? हाँ। हाँ। मेरे जहाज लो। हाँ। इसे जहाज लो। हाँ। मेरे जहाज लो। हाँ। भेज दे भटियारी। तेरी आगे न जिम्मेदारी। ओ इसे जहाज लो भेज भटियारी, ओ तेरी आगे न जिम्मेदारी। ओ इसे जहाज लो भेज भटियारी, ओ तेरी आगे न जिम्मेदारी। ओ डर गई, डर गई डरना तू, मर गई, मर गई मरना तू। डर गई, डर गई डरना तू, मर गई, मर गई मरना तू। जहाज लो। लाल टोपी पहरी, फिर भी दिल है हिंदुस्तानी। मेरा जूता है जापानी, हिंदुस्तानी। सर पे लाल टोपी पहरी, फिर भी दिल है हिंदुस्तानी। और इस रागनी पे जिन्होंने इनाम दिया है, उनके लिए बार बार धन्यवाद। एक बार ताली बजा दो। हाँ। ए गुरुजी, गुरुजी। अरे। देखे भटियारी तो चाय पीण लगी। मेरी सुन बात। सौदागर ना ताण करे। सौदागर ना ताण करे। तुझे पल में मालो माल करे। ओ पल में मालो माल करे। सौदागर ना ताण करे। सौदागर ना ताण करे। तुझे पल में, अच्छा, मालो माल करे। पल में मालो माल करे। तेरी धन से, तेरी धन से, तेरी धन से भरूंगा अलमारी, तेरी आगे जिम्मेदारी। इस जहाज भेज भटियारी, तेरी आगे ना जिम्मेदारी। डर गई, डर गई करना तू, मर गई, मर गई मरना तू। डर गई, डर गई करना तू, मर गई, मर गई मरना तू। चल जहाज भेज भटियारी, तेरी आगे ना जिम्मेदारी। इस जहाज भेज भटियारी, तेरी आगे ना जिम्मेदारी। शायद मेरी शादी का ख्याल, क्या बात है? अच्छा। शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरी मुझे चाय पे बुलाया है। शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरी तुझे चाय पे बुलाया है। तो बिक जा, लेकिन ये तो बता री तेरा दाम है क्या? सागर जैसी आंखों वाली, ये तो बता तेरा नाम है क्या? बिकती हो तो बिक जा, लेकिन ये तो बता तेरा दाम है क्या? अरे ये तो बता तेरा दाम है क्या? क्या बात है! लड्डन सिंह रुख मोड़ गया। लड्डन सिंह रुख मोड़ दिया। तू भजन बनाने छोड़ दिए। भजन बनाने छोड़ दिए। अब लड्डन सिंह रुख मोड़ दिए। भजन बनाने छोड़ दिए। यू तो काम राज पल भारी, तेरी आगे जिम्मेदारी। ओ इस जहाज भटियारी, तेरी आगे ना जिम्मेदारी। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। ये सफर भी जानेगा और इस गाने को हम भी जानेंगे, ये प्रजा भी जानेगी। भाई देखिए, एक बार जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली।